अस्सलाम वालेकुम ज़ुस्ता खिदमत इंसाफ न्यूज़ नतज़ब खिदमत हाज़िर यो ज़ब मौका पर दे शहीद बाबा जमात सा मौजूद यो मिश्ता इतला मिला शुये तो चे वेगाद किंबा काटा चे प्रथा दो दे काटेता मोटरसाइकिल रो प्रभुता दा हम मोटरसाइकिल ये दासे काबिलोड दा तो से हुई नहीं है वो दाई पास अस्पताल से प्रेता दा से डेर के सीना लका सुपा को ला खेड़ी जदा काटा खलोसा प्रथा दो वो से खाऊ रुपकाई जदा किम हाल मुतासरा दी दे सहीना वो डेर तकलीफ ताउना चाहा एक तरफ ता दिकान दरोन दी एक तरफ ता दिकान दरोन दी ओदा से उरसरा दे रोड होता तकलीफ था मीर दे दिकान दरोन सारा खबरा काई चा सुई दा काडा जी दा कीमा कड़ी सुई दो दा एप्लप मान से दो वो पुदगन इस बात ये कड़ी वा चे दा दोई का तपोदा वेलपन देतला शामिश खलोसाई वो मिश्ते दा खबरा पे गटे मुकड़ला जे दा मन जे दा पाल लागो एसवे पे मुखमख चे कीमा दो पुवेद बे घंटे रे मीर वरकड़ाला जे पुवेद बे घंटे रे दस्ता जाल जोड़सी वा जाल दवा कोला केड़ी चौता जोड़ेरी ना डेर का सोन उर प्रेवातल सेकते मोटरसाइकिल तरह उर प्रेवदी बल्कि मोटरों ने ओल्डर पर तकलीफ थी बेदगाज वही दे दगे दिकानदारों ने वो तकशर दौल शदीद जे सेक पुरसीना हम हाचा पकड़ नहीं वो स्पे पे महा होजा पकड़ नहीं एजना मोटरसाइकिल होलाई टा नहीं अब बेदगाज से किमा दो वेरसी और मीर दा गोड़ी चे जरे जरे दा कमेटी ओल दाजोई का दा वो लगाई ओनेरा जे किमा दो आर साई फुल तरतीब शुई दी आसे जाता हो तजावुज न करा का ब्लॉक नहीं आछे लगा जाल से पूला का जाल से पूला का यावा बेहतर भी वो देने अलावा चे किम दिकानी ना जोड़ दिया फुल सोई बंदे जोड़ दी एगने अलावा मतलब जैसे ऐसे किस्म तजावुज न करा चा किम तजावुज शो आ तजावुज चे किमा दो आ स्टॉल खत्म शुआ दा मुइजा दे मौजूदा हुकूमत ना डेर मुतमईनी बचारे के जगह के डेर सही किरदार यादा कराई दई कना डेर सने ख्वाहिश हो इंशाल्लाह मखके दे दाज गा की कना उमूम मखके दुलता मौजूदा डीसी साहब त पखला होवेल अरगलाई वो छपाई वाली वो पता दिकन दरोन बंदे में दा शाई वर तवशी बिया द प मखके मु प मखके द गाता एसडीओ साहब तरिंग वका په WhatsApp یې ورولو ځا ورته وی چې دا اوس درته جوړاوه ان شاء الله تعالی تقریبا ونی ما میاش هوا ته خو دې څنګه ورته ونه کا او په دغه هفته کې دوه درې حادثې مش په مخ راځي په وښول چې موټرسایکل یا رشکا په روشي بیا دغه څه وروچی یا وتری کنا او مش دا درخواست ورته کی کنا یو ځل مخ کې بیا ورته ویل لکه موږ ته درخواست تکړه دالیا اطلاع مو تکړه ورته موجوده مې دلته ډي سي صاحب ته ویل په خپل ارغلای وکنه چیکینګ یې کا بیا دای مو په مخ کې یو سب ته ویل په WhatsApp یې ورولو ځ تصویر یې ورولو ځ یا ورته چې بس سید زوی جوړ کا وای ونی مې میاش په کې 13 شوا دې څنګه ورته ونه کا خاصه باندې د څومره وخت کې دا کوټه چې دارو جوړ شو دا یاره ته خدای اطلاع بلا شو چې دوه کولې نه دا تقریبا 2 کولنا ډیر جوړ تم شي اے بدوا کولنا ډیر جوړ تم شي خو به سیرو جوړ کا ډیر 4 نو پکې پوته تقریبا غنټه 4 پکې پوته دو ډیر پیسې نه پلاګي کنه او تو سوې چې بدل د اچھا ولاګي بدل باندې راي لرل ولاګي د یس پر وځي جال نه ولاګي چې روغ مضبوط وي او کنه وا بیا میر د خلک چندا ورته بیا په چندا